किया गया। पीर सदरुद्दीन शाह का कहना था कि ठगों के टोले से निजात के लिए काफिला निजात बनाया गया है। सिंध के अवाम साथ दें ताकि उन्हें उनका हक दिलाया जा सके। ही लुटो फुटो खाओ वारो ग्रुप ये समझो तो ठगन जो टोलो आहे। हाणे अहिड़नि ठगन खां आज़ादी लाइ इहो असांजो जेको निजात आहे, काफ़िला निजात, इन्हनि ठगन जे टोले खां निजात लाइ उहो आज़ादी जो हिकिड़ो हाणे असांखे हिकिड़ो वरी फेरो ॾियणो पवंदो। मुमताज भुट्टो ने कहा, राष्ट्रीय चयो त अवाम जे मैंडेट जो ग़लत इस्तेमाल थी रहियो आहे। अवाम खे हक़ ॾियारण लाइ अलायंस जोड़ियो वियो आहे। हुन वधीक चयो त वतन या कफन, आज़ादी या मौत वारे नारे तहत वतन मिलियो पर उन ते फौरन कब्ज़ो करे छॾियो आहे। उन मौक़े ते अयाल लतीफ़ अली जे चयो त सिंध वफ़ाक़ खे 71% रेवेन्यू ॾिए थी पर मोट में खेनि कुझु बि नथो ॾिनो वञे। हुन चयो त मुशर्रफ MQM या मुस्तफ़ा कमाल समेत जेको बि सिंध जे विरहाङे जी ॻाल्हि कंदो उन सां इतिहाद न कबो। हुन चयो त ग्रैंड अलायंस खे रुॻो इक़्तिदार न पर सिंध जे पाणी, नाणे, वसीलनि, रोज़गार ऐं तालीम बाबति वाज़े पॉलिसी ॾियणी पवंदी। जलसे खे ख़िताब कंदे मुमताज भुट्टे जो चवणो त करप्शन खे गद्दारी समझी केस फौजी कोर्टुनि में मोकिलिया वञनि। हुन वधीक चयो त हिक जहाज़ लाइ 200 बदिरां 400 मुलाज़िम भर्ती कया विया जंहिं सबबि PIA तबाह थी वियो। अरबाब गुलाम रहीम जो चवणो हो त नवाज़ शरीफ़ ऐं PP वारा पाण में मिलियल आहिनि। थर में चूंड दौरान PP वारनि धांधली लाइ कूड़ा चेक ॾिना। सिंध में जलावतन हुकूमत आहे। उन मौक़े ते सैयद गौस अली शाह जो चवणो हो त सैयद कैम अली शाह जी हिक बि नथी हले। नुसरत सर अब्बासी चयो त PP वारनि आच कई त हुकूमत में शामिल थियो पर अवाम जे हक़नि लाइ सौदेबाज़ी न कई। जलसे के सैयद मुज़फ़र शाह लियाकत जतोई, मुर्तज़ा जतोई, सदाकत जतोई, शहरयार मेयर हाजी शफ़ी ॼामोट, फज़ल हुसैन, फ़कीर गुलाम कादिर मगे पिण ख़िताब कयो।